सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तंहिंजे करे असां इंसान जेके बि आहियूं, असां ॾींहुं राति घड़ी घड़ी पल पल अलाए केतिरनि तौर तरीक़नि खां गुज़रंदा। केतिरा रिश्ता, नाता, तौर तरीक़ो, घर परिवार, अंदाज, ॿार, साथ अलाए छा छा निभाईंदा आहियूं। लेकिन जेके ई निभाईंदा आहियूं उनमें असांजो दिमाग़ एतिरो त हलंदो आहे जे असांखे पंहिंजो पतो बि कोन, मां छा ॻाल्हायां थो, छा सोचां थो, छा करां थो, पंहिंजो पाण खे पतो न हूंदो आहे। पर उनजे बावजूदि असां साईं चाहींदा शांति हो, चाहींदा सकून हो, चाहींदा तरक़ी हो, चाहींदा वाधारो, चाहींदा नफ़ो। असां सभु इंसान हिते कुझु पाइण आहियूं, कुझु बि न्यायण न आहियूं। कुझु हितो बणिजी करे वञण आहियूं, कुझु पोइ थियण न आहियूं। छाकाणि त असां इंसान थी करे आया आहियूं। असांखे यादि रखणु खपे, असांखे इंसान जो जनम अहिड़ो आहे जेको असां कंहिंसां भेंट करे न सघंदा। असां इंसाननि खां वॾे में वॾी ग़लती थींदी आहे जेको असां पंहिंजो पाण को थोरे वक़्त लाइ तंग थींदा। असां ॾिसंदा असां इंसान जेके ई आहियूं, अॼु ते असां जेतिरा ई वेठा आहियूं सभु पंहिंजे पाण खे ॾिसंदासीं, पंहिंजो पाण खे ॾिसूं। अॼु ताईं असां इंसान हुजण ते मालिक जो धन्यवाद केतिरा दफ़ा कयो, उनजो शुक्र केतिरा दफ़ा कयो, या थोड़ी थोड़ी के समस्या या ॻाल्हि ते पंहिंजो पाण खे पीठियो या बददुआ घणनि दफ़ा ॾिनी आहे। जीवन को ईअं चङो मरण जान छुटे, ज़िंदगी ख़तमु थिए, ज़िंदगी हराम थी वई आहे। केतिरा दफ़ा असां पाण खे पीठियो आहे, बददुआ ॾिनी आहे, या केतिरा दफ़ा असां मालिक जो धन्यवाद कयो आहे, तो इंसान बणाए करे मोकिलियो। असां ॾिसंदासीं असां कॾहिं धन्यवाद उनखे न ॾिनी हूंदीसीं, पर पंहिंजो पाण खे पीठियो अलाए केतिरा दफ़ा हूंदासीं। थोरी थोरी ॻाल्हि ते, कॾहिं घर ते, कॾहिं माहौल ते, कॾहिं लफ़्ज़ ते, कॾहिं ॻाल्हाइण ते थोरी नुक़सान थी, असां छा छा कयो हूंदोसीं। पर असां ॾिसंदासीं असां इंसान केतिरा चङा आहियूं। जंहिं ॾींहुं असां ज़िंदगी में मायूस थी वञूं, जंहिं ॾींहुं असां ज़िंदगी में परेशान थी वञूं, जंहिं ॾींहुं लॻे अहिड़ी ज़िंदगी ईअं चङो मूंखे मौत चङो मरण लाइ तयारु हो, जंहिं ॾींहुं बिल्कुलु अहिड़ी हालत हुजे न, उन ॾींहुं बि असां पंहिंजी भेंट कंहिं ॿिए जानदार खे बि जीव सां कयूं, शेर सां, हाथी सां, कुते सां, ॿिले सां, कंहिं पखी सां, कंहिं पशु सां, कंहिं जानवर सां, कंहिं सां बि भेंट कंदासीं। जॾहिं असां बिल्कुलु मायूस थियूं ऐं उन वक़्तु मौत जे मुंहं में असां उन सां भेंट कयूं, तॾहिं बि पंहिंजो पाण खे सम्झासीं जहिड़ा बि आहियूं उन्हनि खां पोइ बि घणा चङा, उन खां पोइ बि घणा बहितर। तंहिंजे करे हे इंसानी जनम असांजो जेको बि आहे, इहो सफ़र जे लाइ आहे, गाॾी में हलण जे लाइ आहे, लेकिन गाॾी जे एक्सीडेंट करण जे लाइ न। असांखे ॿेड़ी में हलण जे लाइ आहे, लेकिन ॿेड़ी में तरण जे लाइ, उनखे सोराख करण जे लाइ न। असां ॿेड़ी खे ॾिसंदा आहियूं जॾहिं हलंदा, ॿेड़ी जॾहिं हलंदी आहे दरिया में, उन वक़्तु उहा 80% पाणी जे अंदरि हूंदी आहे, सिर्फ़ु 10 to 20% मथे हूंदी आहे, पाणी खे मथे हूंदी आहे, 80% उहा पाणी मंझि हूंदी आहे। सिर्फ़ु जेको मथियो किनारो हूंदो आहे, बसि उहो ई हलंदो पियो हूंदो आहे, रुड़ंदो पियो हूंदो आहे, पाणी को बचंदो पियो हूंदो आहे, बाक़ी न त पालदी ॿेड़ी में आहे, पाणी में हलंदी आहे ॿेड़ी। लेकिन जेका थोरी सिर्फ़ु मथियो जो सरफेस बचियलु हूंदो आहे, बाक़ी थोरो पाणी में हूंदी, हरी पाणी में हूंदी आहे, उहा बि तरी पार पवंदी आहे।
असां इंसान में हलूं संसार में, हलूं उन माहौल में, लेकिन उन मालिक की रहमत में थोड़ो एतिरा ज़रूर हुजूं जो ॿेड़ी वांगुरु सां तरी करे पार पहुची वेंदासीं, पंहिंजो पाण खे उते पहुचाए। तंहिंजे करे असांजो सरफेस ॿाहिरि हुजे, असां हलूं संसार में, हलूं, असां घर परिवार छॾूं न, असांखे छॾिणो न आहे, छॾण जी काथे असांखे थी बि न आहे, असां छॾूं बि छो, असांखे संसार में हलणो आहे, लेकिन पंहिंजी सोच मालिक सां मिलाए करे रखणी आहे, पंहिंजा वीचार मालिक सां मिलाए करे रखणा आहे। असां पूरा जिस्म संसार में हुजे, लेकिन पंहिंजो दिमाग़ थोरो सॼो ॿाहिरि करिणो हुजे, जंहिंमें असां ॾिसूं त मां छा आहे, मूंखे छा करिणो आहे, मूंखे कहिड़ा अवगुण या दुर्गुण थोरा आहे, छाकाणि मां इंसान थी करे आयो आहियां, मां वञा त महान थी करे वञा, न त बि पुठियां त इंसान थी ॿुधां, हैवान थी करे न आहे छा, मूंखे हुजे त वरी पोइ बि इहो ई मथो हुजे, यानी इंसान थी करे वापसि अगरि एतिरा ज़रूरु हुजे।